अति श्री भक्तामर स्तोत्रम आचार्य श्री मान तुंगदेव विरचितम। भक्तामर प्रणत मौलिमणि प्रभाणा मुद्योतकं दलित पापतमो वितानं सम्यक् प्रणम्य जिनपादयुगं युगादा वालम्बनं भवजले पतितां जनानां यः संस्तुतः सकलवाङ्मय तत्त्वबोधा दुद्भूतबुद्धिपटुभिः सुरलोकनाथैः स्तोत्रैर्जगत्प्रीतय चेतहरैरुदारैः स्तोषे किलाहमपि तं प्रथमं जिनेन्द्रं बुद्ध्या विनापि विबुधाचितपादपीठस्तोतुं समुद्यतमतिर्विग तत्र पूहं बालं विहाय जलसंस्थितमिन्दुबिम्ब मन्यः क इच्छति जनः सहसा गृहीतुं वक्तुं गुणान् गुणसमुद्रशशाङ्ककान्तान् कस्तेच्छमः सुरगुरु प्रतिमोऽपि बुद्ध्या कल्पान्तकालपवनोद्यतनक्रचक्रं को वा तरीतुमलमं मुनिधिं भुजाभ्याम् सोऽहं तथापि तव भक्तिवशान् मुनीश कर्तुं स्तवं विगतशक्तिरपि प्रवृत्तः प्रीत्यात्मवीर्यमविचार्य मृगेन्द्रं नाभीति किं निज शिशो परिपालनार्थम् अल्पश्रुतं श्रुतवतां परिहासधाम त्वद्भक्तिरेव मुखरी कुरुते बलान् मां यत्कोकिलः किल मधौ मधुरं विरोति तच्चाम्रचारुकलिकानिकरैकहेतुः त्वत्संस्तवेन भवसन्तति सन्निबद्धं पापं क्षणाचयमुपैति शरीरभाजाम् आक्रान्तलोकमलिनीलमशेषमाशु सूर्यांशु भिन्नमिव शार्वरमन्धकारम् मत्वेति नाथ तव संस्तवनं मयीद मारभ्यते तनुधियापि तव प्रभावात् चेतो हरिष्यति सतां नलिनीदलेषु मुक्ताफलद्युतिमुपैति ननूदबिन्दुः आस्तां तवस्तवनमस्तसमस्तदोषं त्वत्सङ्कथापि जगतां दुरितानि हन्ति दूरे सहस्रकिरणः कुरुते प्रभैव पद्माकरेषु जलजानि विकाशभाञ्जी नात्यद्भुतं भुवनभूषणभूतनाथ भूतैर्गुणैर्भुवि भवन्तमभिस्तुवन्तः तुल्या भवन्ति भवतो ननु तेन किं वा भूत्याश्रितं यैह नात्मसमं करोति दृष्ट्वा भवन्तमनिमेषविलोकनीयं नान्यत्र तोषमुपयाति जनस्य चक्षुः पीत्वा पयः शशिकरद्युतिदुग्धसिन्धो चारं जलं जलनिधेरसितुं क इच्छेत् यैषान्तरागरुचिभिः परमाणुभिस्त्वं निर्मापितस्त्रिभुवनैकललामभूत तावन्त एव खलु ते व्यणवः पृथिव्यां यते समानमपरं न हि रूपमस्ति वक्त्रं क्वते सुरनरोरगनेत्रहारि निःशेषनिर्जित जगत्कृतयोपमानं बिम्बं कलङ्कमलिनं क्वनिशाकरस्य यद्वासरे भवति पाण्डुपलाशकल्पम् सम्पूर्णमण्डल शशाङ्ककलाकलाप शुभ्रागुणा श्रीभुवनं तव लङ्घयन्ति ये संश्रिता श्रीजगदीश्वरनाथमेकं कस्तान् निवारयति सञ्चरतो यथेष्टं चित्रं किमत्र यदि ते त्रिदशाङ्गनाभिर्नीतं मनागपि मनो न विकारमार्गं कल्पान्तकालमरुता चलिता चलेन किं मन्दराद्रिशिखरं चलितं कदाचित् निर्धूमवर्तिरपवर्जिततैलपूरः कृत्स्नं जगत्त्रयमिदं प्रकटीकरोषि गम्यो न जातुमरुतां चलिताचलानां दीपोपरस्त्वमशिनाथ जगत्प्रकाशः नास्तं कदाचिदुपयासि नराहुगम्यः स्पष्टीकरोसि सहसा युगपज्जिगन्ति नाम्भोधरोधर निरोध महाप्रभावः सूर्यातिशायि महिमाशि मुनीन्द्रलोके नित्योदयं दलितमोहमहान्धकारं गम्यं नराहुवदनश्य नवारिदानां विभ्राजति तव मुखाब्जमनल्पकान्ति विद्योतयज्जगत्पूर्वशशाङ्कुबिम्बम् किं सर्वरीषु शशिनानि विवस्वता वा युष्मन्मुखेन्दुदलितेषु तमः सुनाथ निष्पन्नशालिवनशालिनि जीवलोके कार्यं कियज्ज्वलधरैर्जलभारनम्रैः ज्ञानं यथा त्वयि विभाति कृतावकाशं नैवं तथा हरिहरादिषु नायकेषु तेजो महामणिषु याति यथा महत्त्वं नैवं तु काचि सकले किरणाकुलेऽपि मन्ये वरं हरिहरादेव दृष्टा दृष्टेषु येषु हृदयं त्वयि तोषमेति किं वीक्षितेन भवता भुवि येन नान्यः कश्चिन्मनोहरति नाथ भवान्तरेऽपि स्त्रीणां शतानि शतिशो जनयन्ति पुत्रान् नान्यासुतं त्वदुपमं जननी प्रसूता सर्वादिशो ददति भानि सहस्ररश्मिं प्राचीव दिग्जनयति स्फुरदंशुजालम् त्वामामनन्ति मुनयः परमं पुमांश मादित्यवर्णममलं तमसः पुरस्तात् त्वामेव सम्यगुपलभ्य जयन्ति मृत्युं नान्यः शिवः शिवपदस्य मुनीन्द्रपन्था त्वामाव्ययं विपुमचिन्त्यमसङ्ख्यमाद्यं ब्रह्माण्डमीश्वरमनन्तमनङ्गकेतुम्
योगीश्वरं विदितयोगमनेकमेकं ज्ञानस्वरूपममलं प्रवदन्ति सन्तः बुद्धस्त्वमेव विबुधाचितबुद्धिबोधात् त्वं शङ्करोऽसि भुवनत्रये शङ्करत्वात् दातासि धीरशिवमार्गविधेर्विधानात् व्यक्तं त्वमेव भगवन् पुरुषोत्तमोऽसि तुभ्यं नमः श्रीभुवनाटिहराय नाथ तुभ्यं नमः चितितलामलभूषणाय तुभ्यं नमः श्रीजगतः परमेश्वराय तुभ्यं नमो जिनभवोदधिशोषणाय को विस्मयोऽत्र यदि नाम गुणैरशेषैस्त्वं संश्रितो निर्वकाशतया मुनीश दोषैरुपात्य विविधाश्रयजातगर्वैः स्वप्नान्तरेऽपि न कदाचित् पीचितोऽसि उच्चैरशोकतरुसंश्रितमुन्मयूख मा भाति रूपममलं भवतो नितान्तं स्पष्टोल्लसत्किरणमस्ततमो वितानं बिम्बं रवेरेव पयोधर पार्श्ववर्ती सिंहासने मणिमयूखशिखा विचित्रे विभ्राजते तव वपुः कनकावदातं बिम्बं वियद्विलसिदंशुलतावितानं तुङ्गोदयाद्रिशिरसीव सहस्ररश्मे कुन्दावदात् चलचामरचारुशोभं विभ्राजते तव वपुः कलधौतिकान्तम् उद्धत्सशाङ्कशुचिनिर्झरवारिधार मुच्चैस्तटं सुरगिरेरिव शातकौम्भम् छत्रत्रयं तव विभाति शशाङ्ककान्त मुच्चैस्थितं स्थगितभानुकरप्रतापं मुक्ताफलप्रकरजालविवेद्रशोभं प्रख्यापयत्रिजगतः परमेश्वरत्वम् गम्भीरताररवपूरितदिग्विभागस्त्रैलोक्यलोकशुभसङ्गमभूतिदक्षः सद्धर्मराज जय घोषण घोषकः सं केदुन्दुभिर्ध्वनति ते यशशः प्रवादी मन्दार सुन्दर नमेरु सुपारिजात सन्तानिकादिकुसुमोत्तर वृष्टिरुद्धा गन्धोदबिन्दु शुभमन्दमरुत्प्रपाता दिव्यादिवः पतति ते वचसां ततिर्वा शुम्भत्प्रभावलय भूरि विभाविभोस्ते लोकत्रये द्युतिमतां द्युतिमाक्षिपन्ति प्रोद्यद्दिवाकर निरन्तर भूरि संख्या दिव्या जयत्यपि निशामपि सौम्य सौम्याम् स्वर्गापवर्गगममार्गविमार्गणिष्टः सद्धर्मतत्त्वकथनैकपटु श्रीलोक्या दिव्यध्वनिर्भवति ते विशदार्थ सर्व आसा स्वभाव परिणाम गुणैः प्रयोज्यः उन्नीद्रहेम नव पंकज पुंज कांति पर्युल्लन सन्नखमयूख शिखाभिरामौ पादौ पदानि तव यत्र जिनेन्द्र दत्त पद्मानि तत्र विबुधा परिकल्पयन्ति इत्थं यथा तव विभूतिरभुज्जिनेन्द्र धर्मोपदेशन विधौ न तथा परस्य यादृक् प्रभादिन कृतः बृहतान्धकारा तादृक् कुतो ग्रहगणस्य विकासिनोऽपि शोस्तन्मदाविलविलोलकपोलमूल मत्तत्रमद्भ्रमरनादिविवृद्धकोपम् ऐरावताभमिममोद्यते मापतन्तं दृष्ट्वा भयं भवति नो भवदाश्रितानाम् भिन्नेभकुम्भगलदोज्ज्वलसोणिताक्त मुक्ताफलप्रकरभूषितभूमिभागः बद्धक्रमः क्रमगतं हरिणादिभोऽपि नाक्रामति क्रमयुगाचलसंसृतं ते कल्पान्त्यकालपविनोद्यत वह्निकल्पं दावानलं ज्वलितमोज्ज्वलमुत्स्फुलिङ्गं विश्वं जिघात्सुमिव सन्मुखमापतन्तं त्वन्नामकीर्तनजलं समयत्युशेषम् रक्तेषणं समदकोकिलकण्ठनीलं क्रोधोद्धतं पणिनमोत्पणमापतन्तम् आक्रामति क्रमयुगेण निरस्तशङ्कस्त्वन्नामनागदमनीरिदीयस्य पुंसः वल्गत्तुरङ्गगजगर्जित भीमनाद आजौ बलं बलवतामपि भूपतीनाम् उद्यद्विवाकरमयूखशिखापवेत्तं त्वत्कीर्तनात्मैवाशुभितामुपैति कुन्ताग्रभिन्न गज शोणित वारिवाह वेगावतार तरणातुरयोध भीमे युते जयं विजित दुर्जय जय भक्षास् त्वत्पाद पंकज वनाश्रयणो लभन्ते अम्भो निधौ चुबित भीषण नक्र चक्र पाटीन पीठ भयदोल्बणवाडवाग्नौ रङ्गत्तरङ्ग शिखर स्थितयान पात्रास् त्रासं विहाय भवतः स्मरणात् व्रजन्ति उद्भूत भीषण जलोधर भार भोग्ना शोच्यां दशामुपगताश्रुत जीविताशा त्वत्पाद पंकज रजो मृत दिग्धदेहा मर्त्या भवन्ति मकरध्वज तुल्यरूपाः आपादकण्ठमुरुशृङ्खलवेष्टिताङ्गा गाढं विघन्नि गडकोटिनिगृष्टजङ्गा त्वन्नाम मन्त्रमनिशं मनुजा स्मरन्तः सद्यः स्वयं विगतबन्धभया भवन्ति मत्तद्विपेन्द्र मृगराजदवानलाहि सङ्ग्रामवारिधि महोदर बन्धनोत्थं तस्याशुनाशु मुपयाति भयं विएव यस्तावकं स्तवमिमं मतिमानधीते स्तोत्रस्रजं तव जिनेन्द्रगुणैर्निबद्धां भक्त्या मया रुचिरवर्णविचित्रपुष्पां दत्ते जनो यैह कण्ठगतामजस्रं तं मानतुङ्गमवशा समुपैति लक्ष्मीः इति श्रीभक्तामरीस्तोत्रम्।